सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज गोपाष्टमी है, गौरक्षणी में कल जाए अलगे अलगे कार्यक्रम। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार तेजस्वी आगू डालन हथियार, साफे कहलन अब तेजस्वी के आगे बढ़ना है। डिजिटल रुपया के पहिल पायलट परीक्षण आज। बिहार में समर्थन मूल्य पर धान और चाउर के खरीद आज से शुरू हुए। गंगा दामोदर एक्सप्रेस अब टाटा नगर तक चलावल जाए। छठ पूजा के दौरान राज्य में डूबे से 50 से बेसी आदमी के मौत के है खबर। हिसुआ में गैस सिलेंडर फट गए, जकरा में पति पत्नी समेत 6 बच्चर के बेटा के हो गए मौत। चीन अंतरिक्ष स्टेशन लेल दोसर लैब मॉड्यूल तैयार करके कैलक प्रक्षेपित। ब्राजील के फिर से राष्ट्रपति बनलन लूला डा सिल्वा। भारत के प्रधानमंत्री मोदी दिलन उनकरा बधाई। फिलीपींस में भीषण तूफान में 100 से बेसी आदमी के मौत के है खबर, त अभी ढेरे लोग लापता है। थाईलैंड के 70 गो श्रद्धालु बोधगया में महाबोधि मंदिर में कैलन पूजा अर्चना। गया जी गौरक्षणी में आज आयोजित कैल जाए गोपाष्टमी महोत्सव, जकरा में गया के जिलाधिकारी डॉक्टर त्यागराजन होतन शामिल। सड़क हादसा में रामपुर के दरोगा चिंटू पासवान के हो गए मौत। लौ महुआ बिघा पथ के नाम अब पटेल पथ हुए। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में ऑस्ट्रेलिया आयरलैंड के 42 रन से हरा दिलक। स्पेन जीतल फीफा अंडर 17 महिला विश्व कप। सात्विक चिराग के जोड़ी जीतलन फ्रेंच ओपन कप। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।